नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। खट्टियां मिट्ठियां गल्लां च असें अज्ज सोचेआ की निं तुं'दे कन्नै खट्टियां घट्ट, किश मिट्ठियां गल्लां कीतियां जान। अज्ज अस तवी दे ब्रिज उप्पर आई गे आं, यानी कि जिसी तवी दा पुल आखदे न, बाह्वे आह्ला पुल ओह् सामनै लभदा, अस ओह् बी तुसेंगी दसगे। भगवती नगर आह्ला पुल उद्धर लभदा, अस ओह् बी तुसेंगी दसगे। खट्टियां मिट्ठियां गल्लां च असें सोचेआ की निं अज्ज अस जेह्ड़ा पुलै उप्पर जाइयै एह् जेह्ड़ा तुं'दे कन्नै खट्टियां मिट्ठियां गल्लां दा, एह् जेह्ड़ियां गल्लां शेयर करने, अस तुं'दे कन्नै खट्टी मिट्ठियां गल्लां शेयर करगे गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। ते अज्ज असें सोचेआ कि जे बडले दे अस बच्छदुआ दा इक जि'यां बरत होंदा, अज्ज ओह् चला करदा हा। अस बडले दे बच्छदुआ दे गै प्रोग्राम च हे बिजी। फ्ही असें किश होर इक दो लाइव कीते, इक दो होर प्रोग्राम कीते, पर असें सोचेआ खट्टी मिट्ठियें गल्लां च अज्ज अस तुसेंगी जम्मू शैह्र दी रौनक, जेह्ड़ी इस वक्त रातीं जेह्ड़ी रौनक होंदी ऐ, ओह्दा बक्खरा गै नज़ारा। में जरा चाहगा अपने कैमरामैन गी, जेकर ओह् बाह्वे आह्ला जेह्ड़ा किला साढ़ा, मां बाह्वे आह्ली, जित्थै लोक अक्सर दर्शन करदे न, ओह् साढ़े दिक्खो किन्ना शैल दृश्य ऐ जेह्ड़ा इस वक्त तुसेंगी लब्भा करदा ऐ। और दूर दिक्खो बाह्वे आह्ला पुल जिसी तिरंगा मय होए दा ऐ, और जि'यां बाह्वे आह्ली माता दा बी जेह्ड़ा भवन ऐ, ओह् बी दिक्खो रंग कि'यां बदला करदा। एह् दृश्य तुसेंगी 370 समां हटने शा पैह्ले खबरै लभदे हे जां नेईं लभदे हे, पर इस वक्त एह् जेह्ड़े दृश्य तुसेंगी अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै दस्सा दे आं। और दिक्खो किन्ना शैल धक्ख बने दा ऐ। एह् जेह्ड़ा धक्ख तुस दिक्खा करदे ओ, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै, एह् साढ़े कैमरामैन हून सिद्धा तुसेंगी भगवती नगर आह्ला पुल जेह्ड़ा, ओह् बी तिरंगमय होए दा। दिक्खो, तिरंगमय होए दा जि'यां कि साढ़ा झंडा जेह्ड़ा, ओह्दे च चिट्टा जेह्ड़ा ओह् शांति दा प्रतीक ऐ, हरा जेह्ड़ा ओह् हरियाली दा प्रतीक ऐ, ते जेह्ड़ा संतरी ऐ ओह् फिर तुसें पता चढ़दी कला ऐ। ते इस करियै एह् सारे रंग इक साढ़े गुलिस्तान दा बनदा ऐ। इस करियै सारियां जेह्ड़ियां एह् अस तुं'दे कन्नै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गुलिस्तान अपना खट्टी मिट्ठियां गल्लां जेह्ड़ियां अस शेयर करा करदे, असें अज्ज सोचेआ कि एह् इस वक्त दा जेह्ड़ा म्हौल ऐ, दिक्खो, एह् जेह्ड़ा पुल दियां जेह्ड़ियां लाइटां न, एह् बी अपने रंगा उप्पर न, किन्नी शैल लग्गा करदियां न और किन्ना शैल म्हौल बने दा ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर अस तुसेंगी जेह्ड़े इत्थै दे खड्डे लभदे न केइयें सड़कें दे, अस ओह् बी दस्सने आं। एह् बत्ती नेईं आंदी, ओह् बी दस्सने आं। जेह्ड़ी बी प्राब्लम ओह् तुं'दे कन्नै शेयर करने आं, पर जेकर शैल कम्म होआ दा ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर हर ओह् गल्ल में तुं'दे कन्नै शेयर करना जेह्ड़ी तुं'दे तक पुज्जनी चाहिदी। इस करियै खट्टी मिट्ठियां गल्लां असें अज्ज सोचेआ कि इ'नें अज्ज थोह्ड़े बक्खरे स्टाइल च गै कीती जा ते गल्ल चंगी होग। ते दोस्तो, बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर धक्ख, होर गल्लबात जां कोई होर जगह नेईं मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।